नमस्ते। तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज़ ते अ'ऊं आं पवन शर्मा। नमीं सरकार ते लोकें दे मुद्दे इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत ऐ। पूरी देशा चा जिसलै बी लोक माता वैष्णो देवी दे दर्शन करन आंदे न ते पैह्ला दर्शन जेह्ड़ा ऐ ओह् कोल कंडोली ऐ, नगरोटे कोल, ते सारे लोक उत्थै मत्था टेकदे न। ते टूरिज्म डिपार्टमेंट ने उत्थै माता कोल कंडोली दे बारे च इक पूरी क्हानी इक दीवार दे उप्पर लिखी दी ही। ते हून उस जेह्ड़ा बोर्ड जेहा बनाए दा हा ना, ओह्दी हून इसलै केह् हालत ऐ, तुस पूरा पढ़ी निं सकदे। एह् साढ़े इक व्यूअर्स न, भाई साहब डोगरा कन्नै जुड़े दे न, उ'नें एह् सानूं भेजेआ ऐ। एह् पैह्लें तुस वीडियो दिक्खो, जेह्ड़ा कन्नै कन्नै स्क्रीन पर चला दा ऐ। एह् कोल कंडोली माता दा जेह्ड़ा जगह ऐ नगरोटा च, जिसलै तुस वैष्णो देवी आस्तै कटरै जंदे ओ ते नगरोटे बिच माता कोल कंडोली दा पैह्ला देव स्थान ऐ, जिसलै आखदे न कि पैह्ला दर्शन कोल कंडोली, दूजा देवा माई। ते एह् कोल कंडोली पैह्ला दर्शन ऐ। ते इत्थै टूरिज्म डिपार्टमेंट आह्लें ने लोकें गी एह् दस्सने आस्तै कि माता दी क्हानी केह् ऐ, कोल कंडोली माता दी जगह दी म्हत्ता केह् ऐ, ओह् पूरा उ'नें बोर्ड दे उप्पर लिखे दा हा। लेकिन एह्दी हालत केह् होई गेदी ऐ कि कक्ख निं पढ़ोंदा, इक इक लाइन दे बाद च सारा जेह्ड़ा ओह् मिटी गेदा, बिच्चा केई जगह दा जेह्ड़ा बोर्ड बनाए दा हा ना, ओह् टुट्टी बी गेदा। ते एह्दे पर टूरिज्म डिपार्टमेंट गी दिक्खना चाहिदा ते खास करियै जेह्ड़ी माता कोल कंडोली कमेटी बनी दी ऐ, ओह् बी लोक इस चीज़ गी दिक्खन ते अप्रोच करन टूरिज्म आह्लें गी, भाई जां ते इसी बिल्कुल साफ करी ओड़ो ते जां नमां बनाओ। नमां बनाए दा होग, कम से कम लोकें गी पढ़ने आस्तै ते लब्भग। उत्थै इंग्लिश च लिखे दा माता कोल कंडोली दी पूरी क्हानी उत्थै, कि एह् किन्नी दूर ऐ, इत्थूं अग्गें किन्नी दूर माता वैष्णो देवी दा दरबार ऐ। मतलब जि'यां आखेआ जा ते कि इक पूरी क्हानी लोकें गी दिक्खने गी मिली जंदी कि माता दे दर्शन करन जेह्ड़े वैष्णो देवी दे लोक आवा दे न, उ'नेंगी पता लग्गी जा कि एह् माता कोल कंडोली दी पूरी क्हानी केह् ऐ। ते एह्दे पर टूरिज्म डिपार्टमेंट ते कन्नै कन्नै गै जेह्ड़ी माता कोल कंडोली कमेटी बनी दी ऐ, ओह् बी एह्दे पर ध्यान देन ते इसी जल्दी कोला जल्दी ठीक करान। खैर, लोकें दे मुद्दे बड़े ज़्यादा न। इक में जेह्ड़ी तुं'दे कन्नै अपील पैह्लें कीती ही कि साढ़े इस प्रोग्राम गी एंड तगर दिक्खेओ, लाइक करेओ, शेयर करेओ, फेसबुक पर इसी सब्सक्राइब करो, फॉलो करो ते यूट्यूब पर सब्सक्राइब करो। दौनें प्लेटफार्में दे उप्पर तुं'दा जेह्ड़ी हाजरी चाहिदी ऐ, लाइक, शेयर, मैक्सिमम शेयर करो, इसी लोकें तगर पजाओ। और कन्नै में तुसें आखेआ हा कि वीडियो ते फोटो बी भेजेओ, जि'यां अज्ज सानूं इक एह् वीडियो आया, कल सानूं बसोली दा आए दा हा कि इक भाई साहब न आशू कम्युनिकेशन होर, ओह् लिखा दे न कि फोटो कि'यां अपलोड करनी ते वीडियो कि'यां अपलोड करना। यूट्यूब पर ते ओह् फैसिलिटी नेईं ऐ, लेकिन तुस फेसबुक दे कमेंट बाक्स दे बिच जाइयै अपना फोटो उत्थै अपलोड करी सकदे ओ ते कन्नै गै उत्थै वीडियो बी अपलोड करी सकदे ओ, छोटे कोला छोटा वीडियो। जेह्ड़ी बी तुं'दी उत्थै समस्या ऐ, ओह् तुस ओह्दे पर पाई सकदे ओ। फेसबुक दे कमेंट बाक्स च जिसलै जागे ओ, उत्थै तुस उसी अपलोड करी सकदे ओ, फोटो गी बी। जि'यां में तुं'दे लोकें अग्गें पैह्लें बी अपील कीती ही कि सारे लोक अपने अपने इलाके दा वीडियो, फोटो जो बी ऐ, ओह् सानूं भेजो। ते बड़े सारे लोक न जि'नें लिखे दा ऐ, आशू कम्युनिकेशन आह्ले न, इक होर साढ़े सज्जन न जि'नें लिखे दा कि फोटो ते वीडियो कि'यां अपलोड करना जी कमेंट बाक्स च। यूट्यूब पर ते होना निं ऐ, लेकिन तुस फेसबुक पर एह् करी सकदे ओ। अगर फेसबुक पर बी नेईं करी सको ते मेरा एह् नंबर ऐ, व्हाट्सएप नंबर ऐ 9541899596। इक बारी फ्ही बोलना ते कन्नै गै कैप्शन पर बी लखोए दा एह् नंबर ऐ, 9541899596। इस केह्ड़े नंबर पर तुसें व्हाट्सएप करना, कन्नै अपना नांऽ लिखी ओड़ना, केह्ड़ी जगह दा वीडियो ऐ, ओह् बी तुसें न्हाड़े पर अपलोड करी ओड़ना, व्हाट्सएप करी ओड़ना, ते कन्नै गै तुसें कमेंट बाक्स च लिखी ओड़ना कि असें वीडियो भेजी ओड़ेआ जे। लेकिन ओह्दे पर काल निं करनी, क्योंकि ओह् रक्खे दा गै खाल्ली व्हाट्सएप आस्तै ऐ, ते तुस अपने वीडियो, फोटो जेह्ड़े न, ओह् इत्थै भेजी सकदे ओ। खैर, अग्गें चलने आं। जि'यां तुं'दे नै पैह्लें अपील कीती ऐ कि इसी लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो, फॉलो करो, ते लोकें दे कमेंट जेह्ड़े आवा दे न, ओह् में अज्ज फ्ही तुं'दे सामनै दस्सन लगा। इक होर वीडियो सानूं भेजे दा हा, लेकिन ओह् वीडियो खु'ल्लेआ निं ऐ, ओह् पता निं केह्ड़े फार्मेट च बने दा हा। ओह् बोवाइन स्मगलिंग दा वीडियो कुसै इक व्यूअर्स ने भेजे दा हा, उ'नें अपनी आईडी लिखी दी ही कि ट्रक्का दा पीछा करा दे न, ट्रक दौड़दा जा दा, ओह्दे पिच्छे पिच्छे लग्गे दे न। एह् कुतै घौ मनासा आह्ली साइड दा मसला हा, लेकिन ओह् वीडियो खु'ल्लेआ निं ऐ। में अपील करना कि दोबारा उस वीडियो गी दूए फार्मेट च बनाइयै भेजो। विक्रम सैनी होर न, कोठे सैनी दा, बिश्नाह दा, एह् लिखा दे न कि जेह्ड़ी अरनिये बस जानी ऐ, ई बस, ओह् बाया कोठे सैनिये जाए, ताकि इद्धर दे लोकें गी बी अरनिये तक्कर एह्दा लाभ जेह्ड़ा ऐ, ओह् मिली सकै। मोनू जम्वाल राजपूत ने सांबा तों एह् अपना मुद्दा चुक्का दे न कि माइनिंग दी बड़ी बुरी हालत ऐ सांबा दे बिच, माइनिंग खु'ल्लनी चाहिदी ऐ ताकि आम लोक बी अपना घर बनाई सकन, क्योंकि रेता बजरी आखदे न कि माइनिंग माफिया दे कारण बड़ी मैंह्गी होई दी ऐ। ते डिप्टी चीफ मिनिस्टर साहब जेह्ड़े हून न सुरेंद्र चौधरी होर, उ'नें आखेआ हा कि माइनिंग दा जेह्ड़ा धंधा ऐ में बंद कराना ऐ ताकि आम लोकें गी सस्ती रेत बजरी बट्टे जेह्ड़े न ओह् मिली सकन, ताकि ओह् अपना घर बनाई सकन। ओह्दे बाद च रविंदर बंदरार होर ने एह् लिखा दे न कि जम्मू टू कटरा जेह्ड़ी बस जंदी ही, ई बस, ओह् वाया नारायणा हॉस्पिटल ते पैंथल बिच्चें जंदी ही, लेकिन हून उ'नें रूट चेंज करी ओड़ेआ कुछ दिनें दा, ते लोकें गी उत्थै दिक्कत आवा दी ऐ। ते अपील कीती जंदी ऐ एसआरटीसी अग्गै ते मंत्री सतीश शर्मा हुंदे अग्गै, तुसेंगी इक कमैंट जेह्ड़ा अस व्हाट्सएप बी करगे कि जेह्ड़ी जम्मू दा कटरा बस जा दी ऐ वाया नारायणा हॉस्पिटल पैंथल, उ'ऐ केह्ड़ा रूट रक्खो, ताकि उद्धर दे लोकें गी उस बस दा फायदा मिली सकै। मन्नू शर्मा होर ने वार्ड नंबर 5 बंदराल खुर्द छंब, एह् लिखा दे न कि इत्थै स्कूल ऐ इक, उस स्कूल दी अपग्रेडेशन करनी ऐ। कमैंट इ'नें पूरा क्लीयर इ'नें बी निं लिखे दा, लेकिन इं'दी डिमांड ऐ कि स्कूल दी अपग्रेडेशन कीती जा। अर्जन सिंह होर ने बिश्नाह दा एह् लिखा दे न कि बिश्नाह मंडी जेह्ड़ी लगदी ऐ अड्डे दे उप्पर, बड़ा ज़्यादा क्राउड होंदा उत्थै, जगह ज़्यादा इंक्रोच होई दी होंदी ऐ ते लोकें दा निकलना उत्थूं मुश्कल होई जंदा। ते इस बक्खी जेह्ड़ी बिश्नाह म्युनिसिपैलिटी ऐ, ओह् ध्यान देऐ उत्थूं दी ते लोकें दा निकलने दा रस्ता क्लीयर करा। ओह्दे बाद च राजेश कुमार होर ने एह् लिखा दे न कि 3 किलोमीटर दे बाद च 22 रपेऽ इक ई आटो आए दा ऐ, इं'दा रेट फिक्स होआ हा, लेकिन एह् 1 किलोमीटर पर गै 100 रपेआ, 50 रपेऽ मंगा दे न। इक मोनोपोली पूरी बनी गेदी ऐ। जम्मू शैह्र च कुतै बी तुसें जाना ऐ, पैह्लें काले आटो होंदे हे ते लोक आखदे हे जी बड़े पैसे लुट्टदे न। हून जेह्ड़े ई रिक्शा आए दे न, ई आटो आए दे न, इ'नें इक अपनी मोनोपोली बनाई लेदी ऐ कि अगर बाहू प्लाजा दा तुसें शास्त्री नगर जाना ऐ ते 1.25 किलोमीटर बनदा, एह्दे 50 रपेऽ लैंदे न। अगर कुसै ने शक्ति नगरा बाहू फोर्ट जाना ऐ ते ओह्दा ओह् 1000 रपेआ मंगा दे न। जद किलोमीटर दे स्हाब कन्नै रेट तुं'दा गौरमैंट ने फिक्स कीता हा ते 3 किलोमीटर पर 22 रपेऽ लैने न, ते भाई तुस इन्ने पैसे कि'यां लुट्टा दे ओ ज़्यादा? एह् कुछ लोकें दियां बड़ियां सारियां कंप्लेनां हां, ते एह् ते राजेश शर्मा होरें सानूं कंप्लेन भेजी ऐ। एह्दे अलावा होर बी बड़े लोक लिखा दे न कि जेह्ड़ा ई आटो आए दा ऐ, इं'दे रेट फिक्स होने चाहिदे न, जेह्ड़े गौरमैंट ने पैह्लें कीते हे। एह् ते धांधली करा दे न जी, बड़े पैसे लुट्टदे न, 1-1 किलोमीटर पर 50 रपेऽ, 100 रपेऽ रेट मंगदे रौंह्दे न। ते इस बक्खी ट्रांसपोर्ट विभाग गी बी ध्यान देना चाहिदा, ताकि लोकें गी जेह्ड़ी ऐ न्हाड़े कन्नै सुविधा ते मिला दी ऐ, लेकिन बिना मतलब दे ज़्यादा पैसे खर्चने पवा दे न, इस बक्खी बी ध्यान दित्ता जा। ओह्दे बाद च मास्टर बाबू राम होर ने अखनूर तों एह् लिखा दे न कि कोटली हरि सिंह प्राइमरी स्कूल ऐ अखनूर च, पर एह्दी प्रॉब्लम केह् ऐ, एह् निं इ'नें दस्सी। जां ते एह्दी कोई दीवार दी प्रॉब्लम ऐ ते जां इसी अपग्रेडेशन करना ऐ। एह् तुस इक बारी बाबू राम जी पूरी समस्या इक बारी परतियै लिखियै भेजेओ। जगमोहन होर ने एह् लिखा दे न कि जम्मू टू पुंछ हाईवे दा कम्म जेह्ड़ा बड़ा स्लो चला दा ऐ। दूआ नंबर जेह्ड़ा 12 सिलंडर ते 10 किलो राशन देने दा वादा कीता, ओह्दे बारे च सरकार दा कोई बयान निं आया। दिक्खो जी, जम्मू पुंछ हाईवे दा जेह्ड़ा रोड चला दा ऐ, एह् बिच बिच केई जगहें पर तेज ऐ ते केई जगहें पर स्लो बी ऐ। ते इस बक्खी जेह्ड़ी नैशनल हाईवे अथार्टी कम्म करा दी ऐ। ते दूई बक्खी तुं'दा मुद्दा रेहा जेह्ड़ा कि 10 किलो राशन ते 12 सिलंडरें आह्ला, एह् फूड सप्लाई डिपार्टमेंट जेह्ड़ा सतीश हुंदे कोल ऐ, और इ'नें आखेआ हा कि अस इक म्हीने तक्कर एह् चीज़ां करन जा दे आं। ते अजें मेरे ख्याल च 20-22 दिन गै होए न, ज़्यादा निं ऐ, 15 दिन गै होए न। ते कोई म्हीना सवा म्हीना वेट करी लैना चाहिदा, ते शायद सरकार जेह्ड़ा एह् बी लागू करी ओड़ै। ओह्दे बाद च उ'ऐ आशू होरें जेह्ड़ा भेजे दा हा कि फोटो कि'यां अपलोड करनी, ओह् तुसेंगी दस्सेआ में कि फेसबुक पर भेजी सकदे ओ तुस, कमेंट बाक्स च जाइयै उत्थूं अपलोड करी सकदे ओ, ते जां फिर जेह्ड़ा नंबर साढ़े कैप्शन च बी दित्ते दा, ते जां जेह्ड़ा में पैह्लें बोलेआ, ओह्दे पर तुस व्हाट्सएप करी सकदे ओ। विश्व मूर्ति शास्त्री होर ने एह् लिखा दे न कि माइग्रेंट कैंप कुड़ियाला च राशन कार्ड निं बने बड़े चिरा दे, ते केई लोकें दे जागतें दे ब्याह् बी होए, केइयें दे घर जागत बी होए जां कुड़ियां होइयां, ते परिवार बधी गेआ, लेकिन राशन कार्ड निं बने कन्नै उं'दे लोकें दा नांऽ रजिस्टर निं होएआ। ते इस बक्खी ध्यान देना चाहिदा कि नमें राशन कार्ड जेह्ड़े न, ओह् जल्दी कोला जल्दी बनन। ओह्दे बाद नरेश शर्मा होर लिखा दे न कि जोगवा टू सुंदरबनी रोड जेह्ड़ा जंदा, एह्दे पर ना बोवाइन स्मगलिंग बड़ी होंदी ऐ। जिसलै दिक्खो डंगरें दे ट्रक भरोचे दे जां टाटा ट्रैक्स गड्डियां जेह्ड़ियां ओह् भरोची दियां दौड़ा दियां, ते उत्थै कुसै गी अगर कंप्लेन बी करचै ते न्हेरा बड़ा होंदा ते पुलिस औंदी निं ऐ, ते जे लोकल जागत जंदे न ते जेह्ड़े मवेशी तस्कर न ओह् उं'दे पर हमला करी ओड़दे न। एह् पैह्ली जगह दा मामला निं ऐ, निशेल जी, निशेल शर्मा होर न, एह् पैह्ला निं ऐ, सुहाजना च बी इ'यां होआ ते बिश्नाह च बी इ'यां होआ। जेह्ड़े मवेशी तस्कर न, इसलै उं'दे हौसले जेह्ड़े न बड़े ज़्यादा बुलंद होए दे न, अटैक करदे न, पुलिस दी पार्टी पर बी करी ओड़दे न। ते थोह्ड़ा जेहा पुलिस गी कन्नै लेइयै चलो, अगर तुसें इस चीज़ पर रोकथाम लानी ऐ, कंसर्न पुलिस चौकी गी सद्दो, उं'दे बंदे कन्नै होन ते काफी लोक अगर किट्ठे होनगे ते तां इ'नेंगी रोकी सकदे ओ। इक्का दुक्का बंदा जागे, ओह् ते अटैक करा दे न, बड़ी जगह पर इ'नें अटैक कीता ऐ। ते वाइन स्मगलिंग पर रोक लाने आस्तै पुलिस गी बी कड़े कदम उठाने दी जरूरत ऐ और लोकें दा बी साथ इ'नेंगी चाहिदा, लोक साथ कन्नै करन ते एह् जेह्ड़ा कम्म ऐ, एह् रुकी सकदा ऐ। एह् बड़ी जगह पर इ'यै लेई चीज ऐ, लेकिन तुसें अच्छा कीता जेह्ड़ा तुसें दस्सेआ कि जोगमा तों सुंदरबनी रोड जेह्ड़ा जंदा ऐ, इस रोड दे उप्पर ज्यादा जेह्ड़ी वाइन स्मगलिंग होआ दी ऐ। अज्ज असें बड़े सारे जेह्ड़े कमेंट्स न ना, फिल्टर करियै ले न। कुछ लोकें सानूं फेसबुक पर डायरैक्ट मैसेज कीते दे न, ओह् निं भेजो। तुस जेह्ड़ी खबर दा कमेंट ऐ, खबर दी जेह्ड़ी लिंक ऐ, ओह्दे च जाइयै अपना कमेंट करो। पर्सनल व्हाट्सएप पर मिगी कीते दे न, ओह् में ऐड ही निं करदा। तुस न्यूज़ दे बिच जाओ, ओह्दे च तुस करो, अस तुं'दी हर समस्या गी इत्थै चुकगे। ते बड़े सारे कमेंट जेह्ड़े न रिपीटेड हे कि इक इक दो दो बारी हर बंदा उ'ऐ कमेंट करा दा। इक बारी तुं'दे कमेंट असें चुक्की ओड़े दे, पजाई ओड़े दे, थोह्ड़ा वेट करी लैओ। होर जेह्ड़े चार लोक न, उं'दे अग्गें शेयर करो, उं'दे कोला उं'दे इलाके दी समस्या, उं'दे जेह्ड़े कमेंट्स न, ओह् सानूं भेजो, उं'दे मुद्दे सानूं भेजो। अस अपने प्रोग्राम च ओह् मुद्दे जरूर चुकगे। अपना फोटो, वीडियो जेह्ड़े में तुसेंगी दस्सेआ, एह् व्हाट्सएप ग्रुप च जरूर भेजेओ। तुं'दा मता मता धन्नवाद।